अनेलु अनेलु एई तोर गरीब प्रेमिक ना देखनु लेबर काम करूची म कोन देखि के तू आको भलो पाइलु हां तू मते कहिल नै तोर जदी बॉयफ्रेंड दरकार थिला मोर केते भलो भलो सांग अछंती केते स्मार्ट से माने केते हैंडसम देखाउछंती मु तो पे गुडे सेटिंग कर दै थांती चल मिठू पळेबा हे रहूनु जिब्बा कुआडे तू आइछु ता सहित टिके देखा करी के जीवनी रहूनु मु ताको डाकी दउची हे पिला टिके सुनिलो याडे से जो अंकल देखा जाउ नांदी तांकु टिके गला डाकी दबो उठा उठा अंकल हाँ। से तुमको डाकुचंती अच्छा हो तू जा मुटिके आछी अरे पूजा याड कोडे आछछ किछि काम